समझ नहीं आत भाई, ए का हरे यार? ए कहाँ आ गेंव यार? अरे, ए ठेबा हरे यार, ठेबा ह कइसे करत हे ए जगह? अरे, मोर ददा ह कइसे करत हे यार? ददा ह कइसे बइठे हे? ए कहाँ आ गेंव यार, मोला समझ नहीं आत हे। मैं ह मर मुरा त नहीं गेंव रे, स्वर्ग म पहुंच गेंव का? एक मिनट, मैं ह मर गेंव ठीक हे, लेकिन यहू मन मर गे यार। हमन सब के सब स्वर्ग म आ गेन का यार? प्रभु, आंखें खोलिए प्रभु, आंखें खोलिए। हैं? मोर ददा ला ठेबा ह प्रभु कहाथे? का होत यार, मोला समझ नहीं आत हे, मैं कहाँ आ गेंव? प्रभु, आंखें खोलो प्रभु, आंखें खोलो। नंदी, तुमने मुझे ध्यान से क्यों जगाया? बोलो। नंदी? ये कोन नंदी यार? ठेबा ला नंदी बोलाथे ददा ह। हे प्रभु, आप बहुत दिनों से ध्यान में मग्न थे। हमन ह तोर पूजा करना चाहत हन, तेकर सेती आप ला जगा हन। हैं? प्रभु, ठेबा ह नंदी बन गे, अउ ददा ह शिव शंकर महादेव बन गे। ये का होत यार? ठेबा ह नंदी बन गे, अउ एमन का हरे ता? अउ मैं का हरों ता? महूं त एकर हावों, महूं त कुछु ना कुछु होहूं। अउ ददा ह शिव शंकर भोलेनाथ बन गे। अरे, मैं त बहुत अच्छा जगह म आ गेंव यार। हाँ, मोर ददा ह शिव शंकर बन गे, त मैं ह कार्तिक नहीं ते गणेश होहूं। नहीं, कार्तिक होहूं, काबर मैं बड़े हों ना, त कार्तिक होहूं। त मैं ए जगह काबर खड़े हों यार? चल ना, महूं जाहूं, आरती वारती करहूं मोर ददा के। जय भोलेनाथ। आरती करे से पहली, अरे यार, तुमन सब्सक्राइब के बटन ला नहीं दबाओ यार। अतका अच्छा अच्छा वीडियो बनाथों, अउ अच्छा अच्छा वीडियो देखना चाहत हो ना, तो सब्सक्राइब के बटन ला जरूर दबाहू, अउ मोला फुल सपोर्ट करहू, ताकि मैं ह ना अउ अच्छा अच्छा वीडियो ला सकूं। ठीक है, धन्यवाद। चल भैया, अब आरती वारती करबो, हमर ददा ह शिव शंकर बन गे। नंदी, महूं हावों, चल जल्दी आरती वारती करबो। प्रभु, आप बहुत दिनों से ध्यान में मग्न थे, हम आपकी पूजा अर्चना करना चाहते हैं। नंदी, तुम तो मेरे भक्त हो, मेरे प्रिय हो। मैं बहुत वर्षों से ध्यान में मग्न था, इसलिए मैं आराम करना चाहता हूँ, इसलिए मैं अपनी गुफा की ओर जा रहा हूँ। जो आज्ञा प्रभु, जो आज्ञा। नंदी, मेरी आवाज सुनो, नंदी, नंदी। भक्तों, प्रभु ह ए जगह ले चल दिस हे, चल हमू मन जाबो अब। ए का होत यार, मोला कोई देखत नहीं हे, समझ नहीं आत मोला, मैं कहाँ आ गेंव, कइसे मोला कोई नहीं देखत हे? कइसे यार, मोर आवाज ला कोई नहीं सुनत हे, हैं? अउ ये तोरई कहाँ हे यार? तोरई ह घलो बड़ देर के नहीं दिखत हे। हाँ, ओहू कोनो ना कोनो जगह होही, चल तो खोजथों कते हे। मैं अपने शरीर के मैल से एक ऐसे पुत्र का निर्माण करूंगी जो गुणवान, रूपवान, बुद्धिमान और शक्तिशाली होगा, माता की आज्ञा का पालन करने वाला होगा। मेरा पुत्र बनकर तैयार हो गया है, अब इसमें शक्ति और जान डालनी बाकी है। ओम। प्रणाम माता। आयुष्मान भव पुत्र। बोलिए माता, आपकी क्या आज्ञा है? पुत्र, मैं स्नान करने जा रही हूँ, तो तुम्हें यहाँ पर पहरा देना है। इस द्वार के अंदर कोई भी आने ना पाए। जो आज्ञा माता। अरे, तोरई ह गणेश बन गे, अउ मैं ह कुछु नहीं बनेंव। मैं ह कइसे कुछु नहीं बनेंव यार? अरे तोरई, ते कइसे गणेश बन गे? ए तोरई। वत्स। हाँ प्रभु, हाँ प्रभु, बोलिए, बोलिए। हे वत्स, ते ए जग का करत हस? ते कोन हरस? पता नहीं प्रभु, मैं ए जग का करत हों, मोला खुद समझ नहीं आत हे, मैं कइसे आ गेंव ए जगह। मैं अपनी माता का पुत्र हूँ। हे वत्स, ते कोन हरस? अरे, मैं ह तो मोर से गोठियात होही कहत रहेंव, ए ह त गणेश से गोठियात हे। अरे यार, कोई आवाज काबर नहीं सुने मोला। चल अब ए जगह ले जाहूँ मैं ह। मैं अपनी माता का पुत्र हूँ। ते ह ए जगह का करत हस? मैं ह ए जगह खड़ा होके गुफा के पहरा देत हों। हे वत्स, ते मोर जगह में खड़े हस, ए जगह ले हट ते ह। कदापि नहीं हटों। ते कोन हरस? ए जगह ले हट जा ते ह। हे वत्स, तुम मेरे रास्ते पर खड़े हो, तुम इस रास्ते से हट जाओ, नहीं तो मैं तुम्हारा मुंडी धड़ से अलग कर दूंगा। आप कौन हैं? आप वापस लौट जाइए। हे वत्स, मैं महादेव हूँ और तुम मेरे रास्ते पर खड़े हो, इस रास्ते से हट जाओ। मैं नहीं हट सकता। हे प्रभु, शांत हो जाइए, शांत हो जाइए प्रभु। इस हठी बालक को मैं यहाँ से हटाता हूँ। ठीक है नंदी, मैं कैलाश जा रहा हूँ। ए बालक, इस रास्ते से हट जाओ। मैं नहीं हट सकता। हे बालक, मेरे प्रभु के रास्ते से हट जाओ। वो नाथों के नाथ भोलेनाथ हैं, भोले हैं, महादेव हैं, आपको क्षमा कर देंगे। मैं अपनी माता की आज्ञा की अवहेलना नहीं कर सकता। मैं यहाँ से नहीं हट सकता। तुम वापस चले जाओ। हठी बालक, तुम ऐसे नहीं मानोगे। हे बालक, इस रास्ते से हट जाओ, अन्यथा मुझे अपने बल का प्रयोग करना पड़ेगा। कोशिश करके देख लीजिए। हटी बालक, हटी बालक, तुम मेरे क्रोध से परिचित नहीं हो। अब देखो मैं क्या करता हूँ तुम्हें। प्रभु, रक्षा कीजिए प्रभु, रक्षा कीजिए प्रभु। देखा, मेरे एक ही वार से तेहा धुरिया म जाके गिर गे। वापस लौट जाओ, अन्यथा इसका परिणाम और भी भयंकर होगा। रक्षा कीजिए प्रभु, रक्षा कीजिए प्रभु। ए, का होगे यार? नंदी ला का होगे? कोन मार दिस ओला? नंदी, तुम्हारी ऐसी दुर्दशा किसने की? बताओ उस दुष्ट का नाम। प्रभु, उस बालक ने। क्या कहा? उस बालक की इतनी हिम्मत कि मेरे भक्त को परेशान करे? वो बालक मेरे क्रोध से परिचित नहीं है, अब उसे मैं नहीं छोड़ूंगा। उसने मेरे भक्त की ऐसी दुर्दशा की, अब उसका सिर धड़ से अलग कर दूंगा। अरे बाप रे! ऐ दुष्ट बालक, तुमने मेरे भक्त को क्यों मारा? वो मुझे इस रास्ते से हटा रहा था, बलपूर्वक हटा रहा था, तो मैंने उसको उठाकर पटक दिया। ऐ बालक, वो मेरी आदेश का पालन कर रहा था। मैं भी अपने माता की आज्ञा का पालन कर रहा हूँ। आप भी वापस लौट जाइए, अन्यथा आपका भी वही परिणाम होगा। ऐ बालक, तुम मेरे क्रोध से परिचित नहीं हो। अब मुझे बहुत ज्यादा क्रोध आ रहा है। मैं इस त्रिशूल से तुम्हारा मुंडी धड़ से अलग कर दूंगा। आप कुछ नहीं कर सकते। जो करना चाहते हैं करके देख लीजिए, लेकिन मैं अपनी माता की आज्ञा का अवहेलना नहीं कर सकता। ऐ हठी बालक, इस रास्ते से हट जाओ, अभी भी समय है। तुम यहाँ से हट जाओ, मैं तुम्हें क्षमा कर दूंगा, अन्यथा मुझे। अन्यथा क्या? अन्यथा मुझे अपना त्रिशूल चलाना पड़ेगा। मेरे मार्ग से हट जाओ। कदापि नहीं हट सकता मैं। अब देखो मैं क्या करता हूँ। दाई ओ, दाई ओ, दाई ओ।